बालटाल का रास्ता इधर निकल जाएगा। इधर से, इधर से। इधर से क्या, इधर का नाम मत ले लो, इधर खत्म है सब। इधर से चलो, मत चलो दरिया के बीच में। पहलगाम। निकाल रही है। पहलगाम। बालटाल के लिए उधर से। इसी जगह से जाओ, अभी निकलो। یہِ چھُ خبر چلان۔ नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। अमरनाथ यात्रा करने गित्तै जिन्ने बी श्रद्धालु जा करदे हे ते पिछले कल जिस चाल्ली कन्नै बादल फटने कन्नै उत्थै दा जेह्ड़ा इक मंजर हा, कुतै ना कुतै दुखी करा दा हा मन गी बी। ते जेह्ड़े दक्ख अस पलै-पलै तुसें गी दस्सने दा प्रयास करा करदे हे, भामें ओह् बाबा बर्फानी दी गुफा दी साइड ओह् निकलने आह्ला जेह्ड़ा जल स्तर दा बहाव होऐ, जां फ्ही गल्ल करचो जेकर एह् जेह्ड़ी अफरा-तफरी मची दी ही, ते इस बेल्लै खबर आवा करदी ऐ कि जेह्ड़ा रेस्क्यू ऑपरेशन ऐ, ओह् बड्डे स्तर पर चलाया जा करदा ऐ। दक्ख बी तुसें दिक्खे किस चाल्ली कन्नै जेह्ड़े जख्मी न, जि'नेंगी तुप्पने दा प्रयास कीता जा करदा ऐ, उ'नेंगी हैलीकाप्टर दी मदद कन्नै, सेना दे जवानें दी मदद दे कन्नै अस्पतालें तक्कर उपचार हेतु पजाने दा प्रयास कीता जा करदा ऐ। ते कुतै ना कुतै जेह्ड़ा इक सर्च ऑपरेशन, इक रेस्क्यू ऑपरेशन ऐ, जेह्ड़ा तमाम जातरुएं गित्तै जेह्ड़ा बड्डे पैमाने पर चलाया गेदा ऐ, ताकि कुसै गी बी कुसै किस्म दी जेह्ड़ी हानि होआ करदी ऐ, ओह् तौले शा तौले जेह्ड़ी ऐ ओह् हल कीती जा। गल्ल करचो जेकर एह् तमाम जातरुएं दी, ते जिस चाल्ली कन्नै असें कल बी तुं'दे कन्नै राबता कीता हा, ते जातरुएं दी अज्ज किन्नमां जत्था गेआ, ते गल्ल करचो ते हर दिन दी इक अपडेट तुसें गी दिंदे हे। ते 10वें जत्थे च जिन्ने बी श्रद्धालु रवाना होए, कुतै ना कुतै उं'दी हिम्मत ते उत्साह जेह्ड़ा ऐ हा, ओह् दिखदे गै बना करदा हा। लेकिन फिर परैत गै अमरनाथ च जिस चाल्ली कन्नै एह् घटना होई, ते कुतै ना कुतै, गल्ल करचो, किश लोक मिसिंग न, ते 10 कोला ज्यादा लोकें दी जेह्ड़ी मृत्यु ऐ, ओह् बी होई ऐ। लोकें गी तुप्पने दा बी प्रयास कीता जा करदा ऐ, ते एह्दे खित्ते च बड्डे पैमाने च इक सर्च ऑपरेशन चलाया गेआ, ते सर्च ऑपरेशन दे किश दक्ख तुसें गी दस्सने दा प्रयास करगे। में चाह्ङ कि एह् दक्ख तुस जरूर दिक्खो, जिस च हैलीकाप्टर दी मदद कन्नै, सेना दे जवानें दी मदद कन्नै किस चाल्ली कन्नै जेह्ड़े जख्मी न, उ'नेंगी अस्पतालें तक्कर उपचार हेतु पजाने दा प्रयास कीता जा करदा ऐ। जेह्ड़े मिसिंग ऐ, उ'नेंगी बी तुप्पने दी पूरी कोशट कीती जा करदी ऐ। इक बारी एह् दक्ख जरूर एह् तमाम दक्ख दिक्खियै कुतै ना कुतै ऐसा प्रतीत होंदा ऐ कि जेकर एह् गल्ल करचै तमाम जवानें दी, आर्मी दी, तमाम बेल्ट फोर्स दी गल्ल करचो, ते ओह् इस वक्त जिन्ने बी श्रद्धालु न, उं'दी सेवा च तत्पर न, ते तौले शा तौले जेह्ड़े मिसिंग न, उ'नेंगी तुप्पने दी कोशट जेह्ड़ी कीती जा करदी ऐ। कुतै ना कुतै बाबा बर्फानी अग्गें बी हत्थ जोड़ियै विनती ऐ कि इस आपदा कन्नै लोकें गी डील करने आस्तै हिम्मत देओ। ते जेह्ड़ी एह् यात्रा दे आगमन गी लेइयै, इस यात्रा गी ऐतिहासिक बनाने गित्तै जेह्ड़े लोकें दा, प्रशासन दा, लोकें दा, तमाम अधिकारियें दा जेह्ड़ा एह् सैह्योग हा, एह्दे च जे बाबा बर्फानी दी कृपा होऐ ते कुतै ना कुतै इसी सफल बनाने च ओही जेह्ड़ा ऐ ओह् मदद करी सकदे न। ते ऐसे च कुतै ना कुतै सानूं सारें गी ढांढस बंधाइयै, सानूं सारें गी हिम्मत नेईं हारनी चाहिदी ऐ। हिम्मत दा स्हारा लेइयै सानूं इस दुख दी घड़ी च इक दूए दा स्हारा बनना चाहिदा ऐ। ते भगवान अग्गें इ'यो जेह्ड़ी ऐ विनती करनी चाहिदी ऐ हत्थ जोड़ियै कि कुतै ना कुतै इस बिपता दी घड़ी च तमाम उस परिवार दे लोकें गी जि'नें अपने किसे ना किसे मनु गी इस यात्रा गित्तै खोई दित्ता ऐ, उ'नेंगी सांत्वना देने गित्तै प्रयास करचै, उ'नेंगी ढांढस बंधाने गित्तै प्रयास करचै। ते जेह्ड़े इस वक्त मिसिंग न, उ'नेंगी तुप्पने च तौले शा तौले जेह्ड़ी कार्रवाई होआ करदी ऐ, ओह्दे च बी साढ़े तमाम जेह्ड़े जवान ऐ, ओह् सफलतापूर्वक जेह्ड़े न उ'नेंगी तुप्पियै लेआन। ते इ'यो उम्मीद करने कि इस रेस्क्यू ऑपरेशन गी जेह्ड़ी ऐ ओह् सफलता जरूर थ्होऐ। अमरनाथ शा केह् कुछ होर फर्दर अपडेट रौह्ग, किस चाल्ली कन्नै उत्थै कम्म होआ करदा ऐ रेस्क्यू गी लेइयै, किस चाल्ली कन्नै जातरुएं दा केह् किश गलाना ऐ, तुं'दे कन्नै जरूर सांझा करगे। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।